नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके दर्द भरा भोजपुरी सैड सॉन्ग। बहुत बढ़िया गीत की रचना के लिए बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं फीलिंग के साथ, तो गाना एकदम दिल के छू जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं मिलत, सही तुकबंदी नहीं मिलत या मन पसंद के मैटर नहीं मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गाना राइट करेला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, रंगदारी सॉन्ग, सीजनली कोनो प्रकार के मैटर रुआ चाही बेहिचक रुआ कॉल कर सकीले, चाहे व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाई फुल सॉन्ग। चाहे रुआ पर्सनल भी सॉन्ग लिखवावे के चाहतन तो कॉल या व्हाट्सअप कर सकीले। देखिए आज के गाना कैसे गाओगे बाटे। एगो लइका प्यार के बा, प्यार में चोट खिले बा, देखी का कहता। जखम बा गहरा नाही सहले अब सहातावे, जखम बा गहरा नाही सहले अब सहातावे, फीलिंग पगली के हमरा तनिको ना बुझातावे, फीलिंग पगली के हमरा तनिको ना बुझातावे, याद तड़पावे हमर जियरा घबरातावे, याद तड़पावे हमर जियरा घबरातावे, फीलिंग पगली के हमरा तनिको ना बुझातावे, फीलिंग पगली के हमरा तनिको ना बुझातावे, जखम बा गहरा नाही सहले अब सहातावे, फीलिंग पगली के हमरा तनिको ना बुझातावे। तब भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं, तो बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। और वीडियो पसंद आई तो भैया को लाइक करब, कमेंट करब और चैनल पर अगर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर लें। मिला था नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।